वरीय पुलिस अधीक्षक भागलपुर। अपने सिनी सभे लोगन के प्रणाम करै छियै। अपने सिनी जानै छियै कि ई समय में अपनो पूरा देश आरो सौंसे विश्व में जान मारे वाला कोरोना नाम के बीमारी के विषाणु, जेकरा वायरस कहलो जाय छै, बड्डी जोर से महामारी बनी के पसरलो छै। एकरा से बचै लेली कोई टीका या दवाई नै बने सकलो छै। एकरा से बचे के बस एकेटा उपाय छै कि हमरा सिनी परहेज करो आरो साफ सफाई पर ध्यान दो। एक दूसरा से कम 1 मीटर के दूरी बनैले रखना छै। एक दूसरा से न हाथ मिलाइए, न गला मिलिए, न गोर छुई के प्रणाम करिए और न अपनो आंख मुंह नाक छुइए। ई नियम बनाए लिए कि थोड़ी थोड़ी देरी में अल्कोहल मिललो सैनिटाइजर या साबुन से खूब बढ़िया से ओंगरा सिनी के हाथों के रगड़ी रगड़ी सफाई करते रहो। खांसे आरो छीके वक्त रुमाल या टिश्यू पेपर या केहनी लगा के अपनो मुंह आरो नाक झापी लिए। जो टिश्यू पेपर के प्रयोग कर ले छिए तो ओकरा झपना वाला कूड़ादान में या कोई गड्ढा में फेंकिए, जेकरा जमा होला पर जराई दिए या मट्टी से झापी दिए। जो अपने के बुखार, खांसी साथे सांस लिए में दिक्कत होए लागे तो समझिए कि अपने पर कोरोना महामारी के विषाणु के आक्रमण हो रहा है। एहनो होला पर अपने 14 दिनों लेली केकरो से न मिलिए, न भिड़िए आरो कोई चीज छुए छापे से परहेज करिए। हो सर्जिकल मास्क लगाइए आरो अपनो नजदीकी स्वास्थ्य केंद्र में संपर्क करिए। जो किनको एहना संक्रमण हो गेलो छे आरो हुनी अपनो मुंह नाक आरो आंख छूले छे तो बिना बढ़िया से हाथ धोले कोई सामान नहीं छुइए, केकरो से हाथ नहीं मिलाइए आरो काट लोहा बासन बर्तन मतलब कोई भी धातु से बनलो सामान नहीं छुइए। जन्ने तन्ने सार्वजनिक जगह पर नहीं थूकिए। ई महामारी छुए से फैले छे। ये लेली सौंसे दुनिया में लॉकडाउन छे। ये लॉकडाउन के नियम के कड़ाई से मानना जरूरी छे। ई नियम के जरूर मानिए। बिना कोई जरूरी कारण के घर से बाहर नहीं निकलिए। बड्डी जरूरी सामान किने लेली बाजार जाए वक्त भी दुकानदार और दूसरा लोगों से दूरी बनैले रखिए। बेकार के भीड़ नहीं लगाइए। अपने से यही ख्याल रखना है कि अपनो गांव अपनो टोला मोहल्ला में कोई अनजान लोग जो बाहरों से एलो हुए तो ओकरा बारे में तुरंत स्वास्थ्य विभाग, पुलिस के चाहे प्रशासन के सूचना दिए। लॉकडाउन के बादो एहनो सूचना मिली रहलो छे कि कहीं कहीं पे बच्चा बुतरू और युवा खेले धूपे लो ले जोरो होए जाए छे। बड़ो बुजुर्ग भी गप मारे लेली, ताश खेले लेली जोरो होए जाए छे। ये से कोरोना महामारी के विषाणु वायरस पसरे छे। अपने सिनी से फेरू गुहार करे छी कि बड्डी जरूरी काम परले पर घरों से बाहर निकलिए। घरे में रह के पूरा कोशिश करिए। ये से अपने के परिवार, अपने के गांव समाज, अपनो राज्य आरो देश ये कोरोना महामारी से सुरक्षित रह सके। अपने सिनी से निवेदन है कि अपने सिनी पुलिस के साथ दिए, अपने सिनी आरो हमरा सिनी मिल के कोरोना पे जरूर विजय पैबे। हमार बात सुने लेली अपनी सिनी के हमरा तरफ से बहुत बहुत धन्यवाद है और अपनी सिनी के फिर में बहुत बहुत प्रणाम है।